Ki bahaïing u Raja Raghuvanshi ki la buh jingkylli halor ka rai jong ka ïing bishar kaba la ai jamin ïa ka Sonam da kaba kynnoh ba dei ma ka kaba don ha lyndet jong ka kam pynïap ïa u Raja bad ki bahaïing jong u ki la dawa ruh da ka jingtohkit jong ka Central Bureau of Investigation, CBI. U hynmen jong u Raja u Vipin u la ong ba ka longïing kan ïakhun pyrshah ïa ka hukum ai jamin ka Meghalaya High Court na kaba buh ïa ka jingpyrkhat halor ki jingkynthoh aiñ kiba la wanrah ha ka jingsngap bishar. U la ong ba haba ïasaid na ka bynta ka jingpan jamin jong ka Sonam, u nongïasaid aiñ jong ka u la pynksan nyngkong eh ba ki pulit Meghalaya kim shym la pyntip bha ïa ka ïa ka daw ba kyrpang jong ka jingshah kem jong ka kaba pynkheiñ ïa ki kyndon aiñ. Kane ka mukotduma ka ïadei bad ka jingjah rngai u Raja ha ka 23 tarik Jymmang 2025 ha ka jingwan kai honeymoon sha ka thaiñ Sohra bad ka Sonam. Ïa ka met ïap jong u la sei ha ka 2 tarik Jylliew 2025 na riat Arliang kaba don hajan ka kshaid Weisawdong, ïa kaba kham hadien ki pulit hi ki la batai kum ka jingpynïap briew kaba shyrkhei. Ka Sonam ka la shah kem ha ka 9 tarik Jylliew 2025 na Ghazipur jong ka jylla Uttar Pradesh bad ka la shah set patok ha Shillong la palat 10 bnai. Hadien kata ki pulit ki la thep ïa ka charge sheet kaba 790 sla ha kaba la jer kyrteng ïa ki phra ngut ki nongshah kynnoh ba kynthup ïa ka Sonam bad uba ïeit jong ka u Raj Singh Kushwaha, ki lai ngut kiba shim nong ban pynïap nalor kiba pynduh ïa ki sakhi sabut. Wat hapdeng ki jingshah kynnoh ka ïing kashari ka la ai jamin ïa ka Sonam ha ka 28 tarik u Ïaïong 2026 kaba la wanrah ka jingkynthoh kaba jur na ka longïing jong u nongshah pynïap. Ka kmie jong u Raja ka Uma ka la ong ba kam lah ban pdiang ïa katei ka rai bad ki jinglap jingshem jong ka jingtohkit. Ka la ong ba ki pulit ka Meghalaya ki la tohkit bniah ïa kane ka kam ha kine ki hynñiew bnai ba la dep. Hynrei ka la long shabar ka jingsngewthuh ba kumno ka la kylla kynsan kynsan tang hapoh shi bnai ne ar bnai. U Vipin u la pynpaw ruh ïa ki jingsngewkhia halor ka jingpynïaid ïa ka mukotduma da kaba kynnoh ba ka lah ban don ka jingpynkylla bad ki jingduna ha ka rukom treikam. U la ong ruh ba um shym la ïoh copy ïa ka charge sheet kaba long kumba khanglad ïa ka longïing ban bishar ïa ki sakhi. Ka longïing ka pynskhem ba na ka jingkhia jong ki jingkynnoh kan bha ban pynlong da ka jingtohkit kaba laitluid da ka CBI. इसमें देखिए, सोनम को जो जमानत जो मिली, इसके अंदर थे, तो मुझे जब वहाँ से पुलिस द्वारा जब मुझे जानकारी मिलती है, जब मैं उनको फ़ोन लगाता हूँ, "सर, अपने केस में चल क्या रहा है, मुझे इसकी जानकारी मुझे दीजिए एक बार।" तो उनका कहना होता है, "विपिन," बोले, "सोनम को तो जमानत मिल चुकी है।" "सर, जमानत मिली कैसे है?" तो बोले, "एक काम करिए, आपके वकील साहब को फ़ोन लगा लीजिए, वकील से फ़ोन लगा पूछ लीजिए, जमानत क्यों मिली, क्या नहीं मिली, तो आपको सब जानकारी दे देंगे।" जब मैं पुलिस के फ़ोन काटने के बाद उनको जब फ़ोन लगाता हूँ, अपने वकील साहब को फ़ोन लगाता हूँ, वकील साहब मुझे कहते हैं, बोले, "सोनम को जमानत मिलने का कारण यह है, तो पुलिस द्वारा जो इसमें, जब सोनम को गिरफ्तार किया गया था गाजीपुर से, जब, तो गाजीपुर गिरफ्तार करने के टाइम पे सोनम को बताया नहीं गया था, सोनम को गिरफ्तार क्यों कर रहे हैं, तो इसके लिए भारतीय संविधान द्वारा जो है कोर्ट में ये चीज़ वकील ने कही है, तो किसी व्यक्ति को जब गिरफ्तार करते हैं उसको बताना पड़ता है, तो गिरफ्तार क्यों कर रहे हैं, ये इसीलिए जो है सोनम को जमानत मिली है।" इसमें देखिए, इसमें बहुत कुछ फेरबदल हुआ, क्योंकि मुझे तो चालान डायरी आज तक दी नहीं गई, दी नहीं मुझे, और ना ही मुझे ढंग से दिखाई गई है, तो कहीं ना कहीं इसमें जो मैं कह सकता हूँ, तो चालान डायरी में हेरफेर, बहुत सारा हेरफेर हुआ इसके अंदर। हाँ, ग्यारस की जगह इसमें जो राय, जिस दिन राय को मारा था, उस दिन ग्यारस थी, जिस दिन राय का पुनर्जन्म हुआ, उस दिन ग्यारस थी, और जब सोनम को कल जमानत कल सोनम को मिली थी, कल भी ग्यारस थी। देखिए, मांग तो उसमें बहुत कुछ हमारी मांग अभी तक पूरी हो नहीं पा रही इसके अंदर है, और अभी तक तो मुझे चालान डायरी तक नहीं दी जा रही है, तो मतलब कहीं ना कहीं इसमें मैं कह सकता हूँ, तो मुझे चालान डायरी देने का अधिकार, मुझे इतना अधिकार भी नहीं क्या है, तो मैं अपने भाई के मौत की जो खबर उसमें जब चालान डायरी बनाई गई है, वो चालान डायरी मुझे मिल जाए, वो चीज़ मुझे अभी तक दे नहीं पा रहा है, तो क्यों नहीं दे रहा मुझे चीज़ें? नहीं, सोनम शिलोंग से वापस यहाँ पे नहीं आएगी, शिलोंग में ही रहेगी वो, क्यों वहाँ पे सेशन कोर्ट का आदेश है इसमें है, तो सोनम जो है शिलोंग छोड़ के जा सकती है, नहीं है। देखो, खतरा क्यों नहीं होगा? जो कातिल लोग हैंगे, मतलब, जब वो मेरे बच्चे के साथ ऐसा कर सकते हैं, तो हम किसी के साथ भी कर सकते हैं वो लोग, हैं? क्योंकि है ना, हमारा तो यही विश्वास था कि हमको इंसाफ मिलेगा, हमको तो आज इंसाफ नहीं मिला, तो हमारा तो भरोसा हट गया ना, क्योंकि वो मार के फिर से चले जाएंगे, फिर से छूट जाएंगे वो तो। देखो, हम तो है ना, सरकार से एक ही निवेदन चाहते हैं कि हमको है ना, वो सीबीआई जांच चाहिए कि जो भूल हुई है वो सीबीआई जांच में वापस से निकले, मतलब कि सोनम बाहर आई तो आई कैसे, मतलब जब उसने इतना बड़ा गुनाह करा और उसको सरकार ने छोड़ा तो छोड़ा कैसा? क्योंकि वो मेरे बच्चे की इतनी बड़ी हत्यारन थी, इसके बाद भी आज मेरे बच्चा तो मेरे को मिला नहीं और उसको देखो तो मतलब सोनम आई तो आई कैसी? आज मेरे घर पल दिनों की खुशियां आई थी, मैं आज वो खुशियों में थोड़ा सा वो थी बिजी कि चलो मेरे यहाँ खुशी आई है। और आज वापस से मेरे को अचानक से ये सुनने को मिलता कि सोनम को जमानत मिल गई, तो मेरे को कितना बड़ा दुख हुआ, मेरे को ऐसा झटका लगा कि मैं खुद जानती नहीं। देखो, स्टार्टिंग में सब मेघालय ने, पुलिस ने जांच अच्छी करी थी, मगर बाद में है ना, अब हमको ऐसा लग रहा है कि जांच में कोई चूक हुई है, या तो मतलब है ना, मतलब कुछ ना कुछ तो गड़बड़ हुई है। अब वो गड़बड़ कैसे हुई है, ये कुछ समझ नहीं आ रही हमको अभी। हम एक ही मांग करना चाहते हैं, हमें सीबीआई जांच चाहिए और है ना, हमको इंसाफ नहीं मिला है तो हम इंसाफ के लिए फिर से खड़े होंगे और हम फिर से लड़ना चाहते हैं कि हमको इंसाफ क्यों नहीं मिला। एक माँ आस लगा के बैठी थी कि मेरे को इंसाफ मिलेगा, मगर वो माँ का भरोसा तोड़ दिया। 11 मई को हुई थी, हाँ, 10.5 महीने में उसको बाहर आई तो आई कैसे, मेरे को तो यही समझ नहीं आ रही बस। Haba thied, peit bha ïa ki shap, ka shap plus F. Ka plus F? Ha ka bam ba ngi bam, duna kiei kiei kiba tei ïa ka met. Namar kata, haba thied u atta, u khaw, ka mluh, ka umphniang, ka dud, peit ïa ka shap plus F ha ka jingsop. Ïa ki nutrient kum ki vitamin bad ka iron la ai khyndiat bad da kaba thaw bha. Kam ktah ïa ka dur jong ki marbam, ka jingmad lane ka rukom shet ïa ki. Balei hi ban ai kita? Ka don kawei ka jingmyntoi ba kongsan. Ka koit ka khiah. Ka nutrition ba kham bha, ka jingim ba kham bha. Pyndonkam da ki marbam ba don ka shap plus F mynta ka sngi. La wanrah sha phi lyngba ka office jong Commissionerate of Food Safety, Meghalaya.